वेरी गुड, वेरी गुड। ये देखो, मोर भाई बचपन के हरे संगवारी, देखो। अच्छा पापा, बता संगवारी मन ला, तेहा का काम करथस? जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो अभी तो फिलहाल बाबू ह एकदम तंग करत हे अपन मामा ला, तो ओला थोड़ा से मैं घुमाए बर ले जाहूँ। कहाँ घुमाए बर ले जाहूँ ओला आप मन ला, चलो वीडियो में बने रहो, आप मन ला खुद पता चल जी, है ना। चल बेटा आ जाओ, ए रे। आजा बेटा, आजा बेटा। मामा घुमाथे करके जानत हे ना, ओकर कर नहीं आऊँ। आजा बेटा। वाओ, वहां जाएगा तो कैसे करेगा? अभी वहां तो मामा नहीं मिलने वाला। कैसे करेगा ये? रोएगा, रोएगा बाबू। आजा बेटा, आजा मेरा बेटा। आज ना घूमू ले जाऊंगी बाबू, घूमू बेटा, आजा, आजा मेरा बेटा। कैसे कर? ऐसे दे ना, ऐसे दे। दे, चल आराम। हाँ, चलो घूमू जाएंगे हम लोग, घूमू जाएंगे, मौसी के यहाँ जाएंगे ना बेटा। अरे मौसी मन बैठे बेटा, देखिए, चल। चले, चले मितवा। आज रे मौसी, ये तो मुरई सब्जी बनाथे तइसे लागत बाबू, पूरी मुरई मुरई सुगंध आवत हे। संगवारी हो, हमन आहन मोर सहेली के यहाँ। बेटा, मौसी के यहाँ आए हैं हम लोग। ना बाबू, ये देख कैमरा देख के, कैमरा चालू करते में कैमरा साइड ला देखथे। बाबू, नमस्ते मौसी बोल, नमस्ते। कैसे? तो संगवारी हो, अभी हम मोर बचपन के सहेली के यहाँ, अउ आगे रहे हों, पर वीडियो नहीं बना रहे हों, मिल मिल के चले जात रहे हों। रोटी मोर ख्याल से जलत का सुगंध आवत हे। भात नो हे, चीला हे, चीला। ए बाबा, वो मौसी के यहाँ रहेगा, रहेगा मौसी के साथ। कंप्यूटर सीख जाना बेटा। रोटी देखत हे। रोटी खाऊं बोलत हे। तो संगवारी हो, बाबू ह आथे ना, तो जब भी आथे ना, तो ये वाले जो झूमर दिखत हे ना, वही ला मस्त खेलथे, काबर कि ए ह ऐसे ऐसे बजथे करके। अभी देखो अपन, ले बेटा, ले, मौसी खड़े कराइए ना। हाँ, हाथी को पकड़ बेटा, हाथी को, हाँ, उसी को पकड़। ओहो, ओहो, आहा, इतना तो मंदिर के घंटी नहीं बजाता है बेटा। धीरे बेटा, बज गया घंटी, और बजाएगा? और मस्त लगथे बजथे त। मौसी को सुना दे बेटा बजा के। अरे हो, अभी आगे हों अपन सहेली के यहाँ से घर आगे हों, काकि मोर सहेली ला जाना रहिस हे सेंटर, मतलब कि कंप्यूटर सिखाए बर जाथे, मोर सहेली जो है पढ़ाथे वो ह, है ना, ओकर वजह से ओला जाना रहिस हे। तो महूँ आगे हों घर में, चलते जा अपन तोला काम हे त ऐसे करके। तो बस अब 12:30 बज गए, तो हमन खाना पीना बस खाबो अब सब झन। खाना पीना कंप्लीट हो चुके हवे, अउ अभी आप मन ला कुछ स्पेशल चीज दिखाने वाला हूँ, तो वीडियो में बस बने रहू आप मन ह। अरे हो, अभी आप मन ला का स्पेशल दिखाऊँ बताओ? मोर भाई के ओकर बचपन के फोटो, ये देखो, कुछ ऐसे दिखे प्रवीण ह। दिखत कैसे? नहीं होगा। हैं? दिखत नहीं, चमकत नहीं। ये दे दिखत हे पूरा, निकाल के दिखात हूँ, रुको अच्छा से। ये देखो, मोर भाई बचपन में कुछ, ये दे, यहू नहीं दिखो, कहाँ से देखत हस? बड़े। वाह, दे बड़े वाला। ये ओकर बचपन के हरे संगवारी, देखो कितना सुंदर से एकदम मासूम से गोल चेहरा में दिखे। अब तो एकर चेहरा लंबा हो गया ना मम्मी? का बोलेस? ए अभी खरे दाढ़ी में छाले बोलत हे। अच्छा, स्मार्ट दिखत हे सही से। संगवारी हो, कौन कौन ला बचपन के फोटो में से, दोनों में से कौन सा फोटो आप मन ला अच्छा लगत ना, ओला बताहू, है ना प्रवीण? ओला दिखा दे ना, दोनों झन के जुड़वा वाले फोटो, दोनों। काकर जुड़वा वाले ला? काकर जुड़वा ना? ओ, ओला, ए, संगवारी हो, बहुत दिन के हरे, एला तो देख डरे संगवारी मन, मम्मी, मैं देखा डरे हों ओला। ए रे, कहाँ जाते सो? बैंक? किस लिए? स्कॉलरशिप। अच्छा। तो दीदी, स्कॉलरशिप के फॉर्म भर रहे इसका? अरे, वो 10 ठन हे। नहीं मिले कथे? अउ जमा करो, कहाँ पे? अरे। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे। बहुत झन संगवारी हो, आप मन ये कमेंट करत रहे हो कि दीदी तोर पापा हा का काम करथे, इसे करके। का काम करथे, इसे करके ना। तो आज आप मन ला बताहूँ कि मोर पापा ह का काम करथे, पर एला मैं नहीं बताहूँ, एला खुद आप मन ला मोर पापा के मुँह से ही सुनवाहूँ, है ना। खुद बताही पापा हा कि ओहा का काम करथे। तो चलो फिर आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो। चल पापा, बता संगवारी मन ला तेहा का काम करथस, काकि बहुत सारा कमेंट आए रहिस हे कि तोर पापा ह का काम करथे दीदी करके, पर मैं सोचे रहे हूँ कि सिर्फ ते रहिबे ना घर में, तभे मैं ह बताहूँ इसे करके। त आगे हस, त चल अपन से बता का काम करथस। सब्बो संगवारी मन ला ईश्वरी देवांगन के तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं एक छोटे से फैक्ट्री में कुली कबाड़ी काम करता हूँ। और ज़्यादा बड़े सरकारी नौकरी तो है नहीं, मोर तो प्राइवेट नौकरी है। तो यही लेथ मशीन के काम करता हूँ मैं। कंपनी में। कंपनी में, प्राइवेट फैक्ट्री में। हाँ। लेथ ऑपरेटर के काम करता हूँ। तो संगवारी हो, पापा है ना कंपनी में एक वजह से काम करथे, मतलब पापा ला पहली ना अउ ज्यादा एकदम पढ़े लिखे के शौक रहिस हे, है ना, मतलब अपन जमाना तो, पर वो समय परिस्थिति कुछ ऐसे रहे ना, तेकर वजह से वो चीज पॉसिबल तो नहीं हो पाइस हे जो पापा चाहत रहिस हे। आईटीआई में पढ़ के पापा कुछ जॉब करना चाहत रहिस हे अच्छा से, पर वह समय के परिस्थिति ला अपन देख के नहीं हो पाइस हे ना पापा। हाँ। कुछ घर में जो प्रॉब्लम रहिस हे, वो सब ला देख के पापा हा, चलो अब ये सब तो नहीं हो पावत हे, तो अपन आगे काम की ओर ऐसे देखे जाए, ऐसे करके ना पापा हा डायरेक्ट कंपनी की ओर बढ़िस हे। काबर कि उस समय पैसा की इतना तंगी रहे कि मतलब खा लेस वही बहुत हे, ऐसे टाइप परिस्थिति से नहीं पापा। हाँ, हाँ। मतलब कि पढ़े लिखे बर पैसा नहीं रहिस हे, ऐसे टाइप रहिस हे, मतलब मजदूरी करना है, खाना है, बस ऐसे तक सीमित रहिस हे। उस समय के बात है जब दादा दादी मन रहिस हे वो टाइम में, मतलब पढ़ाई लिखाई के लिए असक्षम रहिस हे दादा दादी मन ह। तो पापा हा अपन जितना दिन पढ़ना रहिस हे उतना दिन पढ़िस हे, मतलब कि पापा हा मात्र 10वीं क्लास तक ही पढ़े हेवे, है ना पापा? ओकर बाद नहीं पढ़िस ना, पर होशियार है, 10वीं क्लास तक आगे जानथे पापा हा। और ओ समय के 10वीं बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे, मतलब 10वीं मतलब बहुत पढ़े रहिस हे, है ना? तो ओकरे कारण नहीं करिस पापा, चाहतिस त अउ पढ़ना चाहत रहिस हे, इच्छा रहिस पापा ला, पर ओकर वजह से नहीं करिस, ओकर कारण पापा कंपनी के ही काम ला करथे। पर कोई नहीं, यहू अच्छा ही काम करत हे, जो भी काम करत हे, है ना? कैसे पापा? हाँ। तो अभी तो फिलहाल पापा हा ड्यूटी जाही संगवारी हो, काबर कि 7:30 बजे ले जाथे पापा हा, वही 7 के 7 आ जाथे। सुबह 7 जाथे, शाम के 7 जाथे तो सुबह आ जाथे ना पापा? रोलिंग मिल के काम है, 12 घंटा ड्यूटी। 8 से 8, 7 से 7, 12 घंटा ड्यूटी। 12 घंटा ड्यूटी, मतलब 12 घंटा ड्यूटी रहथे रोलिंग मिल में करथे पापा, है ना? तो संगवारी हो, आप मन तो आप जान डले हो कि मोर पापा हा कौन से वाले नौकरी करथे, मतलब कि कंपनी में करथे, ओला आप मन बता दे हन, है ना? तो पापा भी ड्यूटी जाही। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो ह बस अतने दूरिहा तक हे। वीडियो आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। मोर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।